ॐ शिवाय नमः ॐ महेश्वराय नमः ॐ शम्भवे नमः ॐ पिनाकिने नमः ॐ शशिशेखराय नमः ॐ वामदेवाय नमः ॐ वीरुपाक्षाय नमः ॐ कपर्दिने नमः ॐ नीललोहिताय नमः ॐ शंकराय नमः ॐ शूलपाणये नमः ॐ खटवांगिने नमः ॐ विष्णुवल्लभाय नमः ॐ शिपिविष्टाय नमः ॐ अम्बिकानाथाय नमः ॐ नीलकण्ठाय नमः ॐ भक्तवत्सलाय नमः ॐ भवाय नमः ॐ जर्वाय नमः ओम त्रिलोकेशाय नमः ओम सिटी कंठाय ओम शिवप्रियाय नमः ओम उग्राय नमः ओम सर्वेश्वराय नमः ओम कामारये नमः ॐ सूरसुदनाय नमः ॐ गङ्गाधराय नमः ॐ ललाटाक्षाय नमः ॐ कालकालाय नमः ॐ कृपाणिधये नमः ओ भीमाय नमः ॐ परशुहस्ताय नमः ओ मृगपाणय नमः ॐ जटाधराय नमः ॐ कैलासवासिने नमः ओ कवचिने नमः ॐ कठोराय नमः ॐ त्रिपुरान्तकाय नमः ॐ वृषाङ्काय नमः ॐ वृषभारूढाय नमः ॐ भस्मद्विलीतविग्रहाय नमः ॐ सामप्रियाय नमः ॐ स्वरमयाय नमः ॐ त्र्यमृतये नमः ॐ आणीश्वराय नमः ॐ सर्वज्ञाय नमः ॐ परमात्मने नमः ॐ सोमसूर्याग्निलोचनाय नमः ॐ हविषे नमः ॐ यज्ञमयाय नमः ॐ सोमाय नमः ॐ पञ्चवक्त्राय नमः ॐ सदाशिवाय नमः ॐ विश्वेश्वराय नमः ॐ वीरभद्राय नमः ॐ गणनाथाय नमः ॐ प्रजापतये नमः ॐ हिरण्यरेतसये नमः ॐ दुर्दशाय नमः ॐ गिय नमः ॐ बालचन्द्राय नमः अनघाय नम ओ भुजंगभूषणाय नम ओ वर्गाय नम ओ गिधंड नम ओं गिरीप्रिियाय गिरी नम ओतिवास नम ओं पुरात नम ओम भगवते नमः ओम प्रथमाधिपाय नमः ओम उत्तिंजयाय नमः ओम शिशमदनये नमः ओम जगत व्यापिने नमः ओम जगत गुरुवे नमः ओम योमकेशाय नमः ॐ महासेनजनकाय नमः ॐ चारुविक्रमाय नमः ॐ रुद्राय नमः ॐ भूतपतये नमः ॐ स्तानवे नमः ॐ मयुर्बुद्धाय नमः ॐ दिगम्बराय नमः ॐ अष्टमूर्तये नमः ॐ मणिकात्मणे नमः ॐ सात्विकाय नमः ॐ सिद्धविग्रहाय नमः ॐ शाश्वताय नमः ॐ ख खण्डपरशवे नमः ॐ जाय नमः ॐ पाशविमोचनाय नमः ॐ रुडाय नमः ॐ पशुपतये नमः ॐ देवाय नमः ॐ महादेवाय नमः ॐ अवैयाय नमः ॐ हरये नमः ॐ पुष्पदन्तभिदे नमः ॐ अविग्राय नमः ॐ दक्षाध्वोरहराय नमः ॐ हराय नमः ॐ भगनेत्रभिदे नमः ॐ अवेक्ताय नमः ॐ सहस्राक्षाय नमः ॐ सहस्रपदे नमः ॐ अपवर्गप्रदाय नमः ॐ अणन्ताय नमः ॐ तारकाय नमः ॐ परमेश्वराय नमः सम्पूर्णम् इति श्रीशिवो अष्टोत्तरशतनामावली सम्पूर्णम्